राजनांदगांव के बसंतपुर इलाका में एक टाइल्स दुकान के सामने एक 38 वर्षीय व्यक्ति के अचानक रस्सी में फंस के गिरे से मौत हो गिस। इस संबंध में स्थानीय पुलिस अधिकारी सत्यनारायण देवांगन के कहना है कि टाइल्स दुकान के संचालक मन एक ट्रक से टाइल्स के सामान ला उतारे बर पूरा रास्ता ला रस्सी बांध के बंद कर दे रहिन हे, लेकिन जो व्यक्ति मोटरसाइकिल में सवार होके रास्ता से जात रहिस हे, ओखर नजर रस्सी के ऊपर नहीं पड़ पाइस और रस्सी में फंस के गिरे से ओखर वहीं मौत हो गिस। एखर सेती ये मामला में टाइल्स दुकान के मजदूर और टाइल्स दुकान के संचालक के खिलाफ गैर इरादतन हत्या के मामला दर्ज करे गे हे। पुलिस के कहना है कि सीसीटीवी फुटेज के आधार पर ये बात स्पष्ट हो गए हे कि दुकानदार मन अपन ट्रक से सामान ला उतारे बर पूरा रास्ता ला रस्सी से बंद कर दे रहिन हे। एखर सेती दुकान के संचालक के बेटा मोनू कुमावत और मजदूर टेकराम के खिलाफ अपराध दर्ज करे गे हे। इस संबंध में मृतक के परिजन दीपेंद्र सोन गोयल भी घटना के बारे में जानकारी दी। हमारे फूफा जी हैं कौशल राम साहू, जो है सुरसुंडी निवासी हैं। हाँ। वो चंदा इलेक्ट्रिकल में पिछले 10 वर्षों से काम कर रहे हैं, कार्यरत हैं। वो सुबह रोजमर्रा की स्थिति के अनुरूप वो ड्यूटी के लिए निकले हुए थे। तो यहाँ पर बाईपास ओवरब्रिज के जस्ट आगे जो श्री राम टाइल्स के संचालक जो है, उनका कोई माल आया था, मतलब टाइल्स I थी, टाइल्स की गाड़ी फंस गई थी। टाइल्स गाड़ी फंसने के कारण उन्होंने जो है बिना किसी अनुमति के, बिना किसी पूछ परख के रास्ते को जो है ब्रेक कर दिए रस्सी से। हमारे फूफा जी गांव से आ रहे थे, रस्सी इतनी पतली थी, इतनी मटमैला गंदी थी, तो उस कारण से जो है रस्सी दिख नहीं पाई। दिख नहीं पाई तो उनका जो रस्सी गला में फंसा, फंसने से फिर हेलमेट अलग से गिर गया और गाड़ी आगे निकल गई। और हमारे फूफा जी जो है सिर के भार पीछे, पिछला हिस्सा यहाँ पर जो है गंभीर चोट, एकदम ज़्यादा गंभीर चोट आई और तुरंत स्पॉट में डेथ हो गई। शासन प्रशासन से यही हम गुहार लगाते हैं कि हमको जो है अच्छा से अच्छा मुजरिम के खिलाफ कड़ी से कड़ी कार्रवाई किया जाए और हमको जो है, परिवार को जो है आगे के लिए जो है एक निश्चित वो मुआवजा की हम मांग चाहते हैं और कुछ। फिलहाल मृतक के संबंध में पुलिस अधिकारी मन के कहना है कि ये मौत चूंकि अनायास घटना के सेती होए हे, एकर सेती यदि ओला प्रशासन से कोई मुआवजा की व्यवस्था हो सकत हे, तो ओकरो भी नियम के बारे में जानकारी प्राप्त करे जाही। हाँ, थाना बसंतपुर को मोबाइल सूचना प्राप्त हुई कि एक व्यक्ति मोटरसाइकिल से वहाँ एक्सीडेंट होकर फौत हो चुका है। इस सूचना पर थाना बसंतपुर पुलिस मौके पर पहुँच के घटना के संबंध में जायजा लिया। आसपास लगी सीसीटीवी कैमरा का फुटेज लिया गया। फुटेज में यह बात तथ्य सामने आई, आसपास लोगों से पूछने के बाद भी ये बात तथ्य सामने आई कि श्री राम टाइल्स दुकान के कुछ सामान ट्रक से श्री राम टाइल्स दुकान के सामने आई हुई थी अनलोड होने के लिए। ट्रक के चक्का जमीन से धंस जाने के कारण और ट्रक ट्रांसफार्मर से सट जाने से ट्रक में करंट फैलने की आशंका पर दो व्यक्ति द्वारा रोड और मार्ग को अवरोध करने के उद्देश्य से वहाँ पर रस्सी लगाया गया था। एक व्यक्ति, जिसका नाम कैलाश चंद साहू, पिता बंसीलाल साहू, उम्र 38 वर्ष, निवासी सुरसुली, थाना देवरी, जिला बालोद का, जो गंज चौक में चंद्रा इलेक्ट्रिकल में काम करता था, वो रोज की भांति अपने गांव से मोटरसाइकिल से चल के काम के लिए गंज चौक आ रहा था। जैसे ही वो मुहारा ओवरब्रिज के पास पहुंचा ही था, वो रस्सी को देख नहीं पाया और रस्सी को देख नहीं पाने से रस्सी में फंस कर वो गिरने से सिर में गंभीर चोट आने से उसकी मृत्यु हुई। घटना पर थाना बसंतपुर में अमर क्रमांक 40/24 कायम कर जांच पंचनामा को लिया जाकर आरोपी गणों के विरुद्ध अपराध पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया है। आज कुछ ग्रामीण इसी सिलसिले में से ये बात पूछने आए थे कि इसमें क्या क्या कार्रवाई हुई। मैंने पूरे ग्रामीणों को इस बात को अवगत कराया है कि दोनों आरोपियों गणों की गिरफ्तारी हो चुकी है और विधिवत जो विधि सम्मत कार्रवाई है उसमें की गई। गाँव वालों, ग्रामीणों का एक बात तथ्य सामने आई थी कि उसमें मुआवजा की बात आई थी, तो विवेचना कंप्लीट करके जल्द से जल्द माननीय न्यायालय में अभियोग पत्र प्रस्तुत किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।